अगर आप भी चाहते हैं एसएस म्यूजिक की सारी ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Music. Presented by माई बाप के चरनिया में, बाप के चरनिया में चारों धाम सेवा करला, सेवा करला, सेवा करला। माई बाप के इहे धाम बा। दूध के रिश्ता पूछ के गईला, भुला दिया माई बाप के। का जवाब तू देबा सुगना, पूछ ले अपने आप से। माई बाप के चरनिया में, माई बाप के चरनिया में चारों धाम बा। सेवा करला माई बाप के सच्चा काम बा। दूध के रिश्ता पूछ के गईला, भुला दिया माई बाप के। का जवाब तू देबा सुगना, पूछ ले अपने आप से। माई बाप के चरनिया में, माई बाप के चरनिया में चारों धाम बा। सेवा करला माई बाप के इहे धाम बा। Presented by SS Music. बाप के चरनिया में, बाप के चरनिया में चारों धाम बा। सेवा करला, सेवा करला, सेवा करला माई बाप के इहे धाम बा। हाँ, दूधवा पिया के बबुआ कैली जवान हो। नेहरी के पाके बबुआ हो गईला हैवान हो, गईला हैवान हो। हाँ, दूधवा पिया के तोहके कैली जवान हो। नेहरी के पाके बबुआ हो गईला हैवान हो। रिश्ता नाता तोड़ के जाला, ना बुझला माई बाप के। का जवाब तू देबा सुगना, पूछ ले अपने आप से। माई बाप के चरनिया में, माई बाप के चरनिया में चारों धाम बा। सेवा करला माई बाप के सच्चा नाम बा। Presented by SS Music. बाप के चरनिया में, बाप के चरनिया में चारों धाम बा। सेवा करला, सेवा करला, सेवा करला माई बाप के इहे धाम बा। हाँ, अचरा के छैया चेहरा रखली छुपा के। बड़ा खुश भइली बबुआ तोहरा के पाके, तोहरा के पाके। हाँ, अचरा के छैया चेहरा रखली छुपा के। बड़ा खुश भइली बबुआ तोहरा के पाके। दूध कटोरा हाथ में झोरा दिहली भोरे शाम के। चाहे कितनो सर्दी होखे रखली तोहके छाप के। माई बाप के चरनिया में, माई बाप के चरनिया में चारों धाम बा। सेवा करला माई बाप के सच्चा काम बा। रिकॉर्डिंग स्टूडियो रेड एंजल म्यूजिक रक्सौल।